हमन के मिशन चालू हो चुके हवे, अउ हमन पहुंच चुके हैं जंगल में। मोर साथ है मोर सब रमेश, सपोर्टर, कैमरामैन, जो भी बोला। अभी आगे के रिकॉर्डिंग वही करही। रुक, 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 बने आथे। हाँ। हाँ, हटा ना कैमरा के ऊपर से। हाँ। हाँ, ठीक, ठीक, ठीक। नमस्कार संगवारी मन, हमन आ चुके हैं अब जंगल में। अपन देख सकत हो जंगल ला। अब हमन यहाँ से, हमन के एक उद्देश्य रही, जंगल से निकलना है हमन ला। निकले ले पहले हमला थोड़ा ध्यान रखना है जंगल के खतरनाक जो भी चीज़ हवे ओकर बारे में। हमन ला आवाज़ आथे थी गाय गरवा के, तो थोड़ा बच के रहना है, कभी भी हुदे नहीं तुमन। अब पीछू पीछू आवा, अब थोड़ा देख के ही भाई, हपचइहा मत, चाहे हपचा जाबे, गिर जाबे, लेकिन मोबाइल मत गिराबे। लगत तो है कि बहुत परेशानी होने वाला है। परेशानी से लड़े बर डंडा मिल गया है। ये डंडा सबसे बड़ी परेशानी, जो गरवा मन रद्दा में बैठे थे, ओकर ले काम आही, खेदा ले बा। चलो, चलो। दूसरा परेशानी जंगल के हावे, ये पथरा मन आप मन देख सकत हो। ये पथरा मन के एक फायदा है, कभू थक गया तो आके बैठ जावा। ला, सिगरेट रखे। अरे, माचिस नहीं ला पाए। चलो ठीक है, बाद में पीबो सिगरेट। मंजिल में पहुंचे के बाद माचिस मांग लेबो। भोलू, माचिस आवे लेकिन सिगरेट नहीं आवे। अरे हाँ यार, चल कोई बात नहीं, निकाल दे। जंगल बड़ा ही दिक्कत खड़ा है, दिखत नहीं चश्मा मा, चश्मा निकाल के रखो। कहीं भी कोई सांप आप निकल जाही। अरे रास्ता, हमला एक रास्ता मिल गया। अब यहाँ से हमन मंजिल में पहुँच सकत हन। थोड़ा जल्दी तेज तेज चलो, कोई भात आने है तो मांगे खाओ। अरे, अरे जड़ी यार, मैं डरा गया सांप है सोच के। बड़ा खतरनाक है साले जड़ी है। जोर नहीं डराते, उड़ा डरवा ले। आवा थोड़ा जल्दी जल्दी आवा, पहुँचने वाला है। आगे हम अलग तो खपरा दिखाते हैं, खपरा के घर आप मन देख सकत हो, दिखत है? वही गे रहे। ये देखना, कैमरा में देखना, दिखत है? नहीं दिखत है। नहीं दिखत है। लगथे कोनो झगड़ा होथे, चला चला एती दूसरा घर में जाबो। का पता मारपीट दी। रिस्क नहीं लेंगे। अरे गजब, फोटो, फोटो के जरूर लो। ये फोटो के करील, करील। करील। ये करील है, करील, गजब। ये देखो कितना सारा करील। करील के अच्छे से नीचे से, नीचे से पास लाके। जूम नहीं होय तो पास लाके ले ले। लोकल कैमरा है। एकर से एक चीज पता चलथे, एती करील के सप्लाई होथे, ब्लैक धंधा। चलो आगे जाथन, अउ कुछ हमन ला सुराग मिली, कुछ अउ पता चलही। लगथे महुआ के असर चालू होथे। आप मन से एक निवेदन है, कभी भी जंगल में आता महुआ बाद में पीहा, मोर असर मत करिए, पहले ही पी के रखे मैं। देखते रहे रद्दा कहाँ लेके जाथे हमन ला। पास में कुछ दिखे, कुछ दिखे। अबे कैमरा में छुपना भाई, दिखा तो मुंडी है। मार के, मार के, मार के, मार के। का पाई? भाग यार, इतना उम्मीद से मारे हैं, भाग गए साले। अगली बार से यही चीज के ध्यान रखे पड़ी, निशाना सीख के आल पड़ी अगले बार। आगे थोड़ा परेशानी है, नदी। हमला साइड से जाए पड़ी। हाँ। हवाई जहाज के आवाज आथे, लगथे हमर हेलीकॉप्टर पहुंचने वाला है। ओ हेलीकॉप्टर ऊपर, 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 अरे ऊपर दिखा ना, ऊपर, ऊपर। वो दे। ओ देखो, अरे, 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 नीचे, नीचे, एती, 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 एती। हाँ, नीचे, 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 नीचे। एती, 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 एती में। नीचे, नीचे। हाँ, साले में सुने नहीं पैसा यार। कोई बात नहीं, अगला लोकेशन में जाथन। आवाज तो आथे भोलू। आवाज तो अभी भी आथे, लेकिन जा चुके हैं। अगले बार देखबो। अब हमन ला रात के व्यवस्था करे पड़ही, एक और झंझट में घर बनाए पड़ही। आओ देखा, हमन ला पास में एक घर दिखे, बड़े सा पेड़ दिखे, ओकर नीचे पत्थर दिखत हे हमन ला, दिखत हे पत्थर दे? हाँ। नहीं दिखत, पास में, जूम मत करो, निकल के अंदर। फट जाएगा दे। अब हमला रात के व्यवस्था करे के जरूरत हे। पास में पथरा मिल गई हे, आस पास थोड़ी देख लेथन, थोड़ा गड्ढा बामी थोड़ी ना हे। रात के सुते रहबो, कुछ चाप के भाग जाही। अब बैठो, डंडा गाड़ लेथन। डंडा बहुत जरूरी हे, कभी भी कुछ आही त पकड़ा डंडा ला, मारा भकाभक साले ला। कैमरामैन तहूँ बैठ। अब खाए के व्यवस्था तो नहीं मिलिस।